किल्ले बेच के भाज रहा है। कोई बात नहीं चाचा, किल्ले बेचण आली तो बात न्यू है, इज्जत खातर अपनी औलाद भी दांव पर धरनी पड़ जाया करे। सही बात। ये तो किल्ले थे किमे नहीं, ना बेच के भाज रे, ना तो बेच के भाज रे अर ना भाजां। 1 तारीख तै लजुआणे पाऊंगा, अपनी जन्मभूमि है। अर गाम में जाके पूछ लियो म्हारी। 90,000 की बेच दी, एक 5 की बेच दी, 20 किलो की अर 18 किलो की, एक 1.25 लाख में मिले हैं, उड़े मिले हैं, जै तो याद करें भाई। मंदिर के भीतर जाकर टन आगे बोले, आगे बोले। सही बात है। बोला रे बनी बनी के भोग कोए प्यारे, ना बिगड़ी गा साथी। सत के कारण करे खड़्या इस धर्म रूप की गाती। दुख चिंता में गात सूख गया, दिया गेर पतंगा पाती। अर गुरु लख्मीचंद न्यू कहा करे था, हिम्मत का राम है माती। अरे मांगेराम को बात करे ना, या दुनिया के जर जाएगी। पशुओं का जिक्र, पशुओं की फिक्र, पशुपालक मंच यूट्यूब चैनल पर अजय विंद्रोली की तरफ से सारे भाइयां ने राम राम भाई। और लगातार भाई आपके कमेंट भी आ रहे थे, और भाई मन्ने भी काफी दिन हो गए थे भाई पवन भाई ते मिले, और भाई के पवन भाई की वीडियो जरूर लेकर आओ। तो पवन लजवाना भाई के पास में पहुंचे हैं आज एक और। देखेंगे आज की वीडियो में किस तरह के पशु दिखाएंगे भाई। बाकी हर वीडियो में अब तक कोशिश करी है कुछ ना कुछ अलग दिखाने की, अलग बताने की। पवन भाई राम राम। राम राम भाई, सारे काके ताऊआं ने, बाहण भाइयां ने, छोटे बड्डे ने, कंट्री देखण आल्यां ने, फौजी भाइयां ने, सारे भाइयां ने हाथ जोड़ के पवन लजवाना की राम राम। पशु आज की वीडियो में? भाई साहब, 10-15 झोटी पर, बाकी लंबी वीडियो हो जा, 8-10 जो भी दिखाना चाहो आप दिखा दो। 10 दिखाओगे भाई। और देखो धीरे धीरे वो टाइम भी नजदीक आने लग रहा पवन। भाई अजय, पहले भी तेरे साथ थे, आज भी तेरे साथ हाँ। भगवान के दात और कमेंट ना कराओ, मैं और मंदी भी कर सकूं। अच्छा। हाँ। पवन ने कही घणा ना बोलो, और भी मंदी क्यों, तन्ने साथ की जरूरत है, इसलिए मैं और भी मंदी कर सकूं भाई जी। देखो भाई, हमने तो इतना न्यू साथ से, अगर अपने भाइयां ने जो जायज चीज मिल जा, क्योंकि वीडियो तो हमने 3 साल हो गए, 1000 तो ऊपर वीडियो बना सुन ले भाई अजय, तन्ने वीडियो मेरी खूब बनाई है और भाइयां ने भी बनाई है। संसार है यू, घणी तो हम कहंदे नहीं। देखो, म्हारा पे भी छोटी मोटी गलती हो जाए, एक आधी गलत में चली जाए, बाकी अपना उलाहना तन्ने सुनया भी नहीं होगा किते भाई, फलानी जगह हो गया, धकड़ी जगह हो गया, विवाद हो गया फलाना। चलो कोई बात नहीं, गलती हो जाए तो कमेंट में हम पहले ही न्यू कहा भाई बताया करो, सुधारांगे, कोशिश करांगे। म्हारे में गलती होगी आपने सुधारांगे, अगर पशु में गलती होगी उसकी कोशिश करांगे सुधारने। सही बात है भाई। देख मेरे ते भाई ने जिसने भी कही है, मन्ने पवन ते कही है, तो बदली है भाई पवन ने या चीज तो भाई बार बार मैं कहूँ हूँ, और या चीज कोई धोखा भी नहीं है। अजय भाई, इतनी भैंस बेचे पाछे घर की डेयरी हो जांदी, भगवान की दात है, खूब भैंस बेची है, महीना में 300, 350, 400 लग भी भैंस बेची है मन्ने। मेला हा लग गया है। मेला हा लग गया है, और भगवान की दात लागे रहे है। लेकिन भाई साहब, वह बात है, आज भी किराए के टट्टू हाँ तेरे की ढाल, आज भी तू उसे फीस पर काम करे है, आज तक पहले भी उसे फीस पर काम करे था। हाँ जी। वो एक काम मेरा है भाई, आज भी उसे फीस पर काम करा हाँ, और साबत साल इसे फीस पर काम करांगे। या ही चीज है भाई, उसे फीस में लगे रहोगे। हाँ। तो पहले नंबर से शुरू कर दिया हैप्पी भाई, एक नंबर पे है जो, एक बार इसकी बताओ डिटेल। और ये पहले नंबर पे भाई फर्स्ट टाइमर झोटी है, क्या डिटेल है पवन भाई इसकी? भाई साहब, मुंह से चार दांत है, खीस से खाली होगी है, 10 किलो खीस से खाली होते दूध है। अच्छा। मिट्ठा थल साइड की है। हाँ। टॉप का धार पोसा है, नीचे कट्टी है। नीचे इसके फीमेल काफ है भाई। 18 किलो से 100 ग्राम नहीं घटेगी भाई। 18 किलो तो 100 ग्राम भी नहीं कम होती। नहीं घटेगी भाई। कीमत क्या है पवन भाई इसकी? 1,45,000 की ले रखी है भाई, 1000 खर्चा लाग रहा है, 1,46,000 की अपना घरा पड़ रही है भाई जी। 2000 फीस होगी। वाह, 2000 साबत साल तो यही रहेगी। आगे देखांगे भाई, घटवाओगे, बधवाओगे, वो तो भाई आप बात है। तो भाई देखिए, 1,48,000 की सेल करेंगे यार भाई, 18 किलो की नुक है, 100 ग्राम नहीं घटेगी। 100 ग्राम नहीं घटेगी भाई। देख पवन, वो गारंटी पहले भी ली थी आपने, और मैं तो यही कहूंगा भाई, पिछली वीडियो में तने कह दी थी, यार्ड पेटा भर लो भाई। बस। आड़े या 20 दे है, चाहे या 14 दे, चाहे या 9 दे है। बस। आड़े गारंटी ले। गारंटी है। ठीक है, आड़े 18 का माप के दे। माप का दे दें, कोई दिक्कत नहीं भाई जी, जमा कोई दिक्कत नहीं। आड़े 18 किलो माप, मतलब आड़े बाल्टी में जितना दूध है उस हिसाब से कीमत बता देगा भाई। आड़े की गारंटी है? भाई, आड़े की गारंटी है, आड़े तोल के ले जाओ, कुकरे तोलो, पेटा भरो, कांडा पे धरो, माप ते भरो, अंगूठा का हाथ में वजन बताओ, वो तो अगले की मर्जी है। जुकर भी अगले के संतुष्ट अनुभव है अगले का होता है। हाँ, जुकर भी अगले के सूत आवे, नू कर लो, कोई काली कोनी भाई। हाँ, पर अपना पेटा आड़े भर के ले। पेटा भर के ले जाओ, बाहर जाए पाछे भाई जी का सौदा है, कोई बात कोनी, कमे भी है। कुकर बताऊं भाई साहब, जी का सौदा, हरी खेती मुंह पड़िया सो हुआ ये बात है भाई, इसमें टोटा नफा लाग गया। या वजह है अजय भाई, मैंने इतनी भैंस बेच के भी प्रगति नहीं करी, क्योंकि मैंने बहुत घणा नुकसान खाया इस लाइन में उल्टी लेके। हर कोई किसी की ओट नहीं सकता जिंदगी में। कोई भाई उल्टी लेण खातर छोड़ जा है ना, मैं उस पे एक बात पूछा करूं अजय भाई, तेरे बाप दादा ने भैंस बेच के कदे तो हमने उल्टी ली है? नु कहे कदे नहीं ली। अर फिर म्हारे क्यां तै बाड़न लाग रहे हो भाई? सही बात है। तो हमने ली हो ना जिंदगी में, तेरे बाप दादा ने, तेरी जिंदगी 35-40 साल की होगी, तन्ने ली हो भैंस बेच के कदे उल्टी किसी की? ली हो तो मेरा बांध दे, अर नहीं ली हो तो नु बोला कदे नहीं बांधी। अर फिर म्हारी छाती देख रहा है, मन्ने 2000 में के खा कमा लिया रे? जायज बात है भाई। देखो, ये तो न्यू है पवन भाई, दुनिया का दस्तूर है, किसी ने जो दुर्योधन था ना, हाँ। कृष्ण भगवान उसने न्यू बोला, "अरे तने बेरा है दुर्योधन, तू ये जो इसे इसे काम करे, काट फांस करे, इसका नुकसान कितना है?" न्यू बोला, "क्या करूं केशव, मेरे को आनंद आता है इन कामों में, मेरी प्रवृत्ति या है।" तो भाई उन लोगों की प्रवृत्ति या है, अक भाई काट फांस करनी, आप कुछ करना ना और पाछे न खींचने टांग। हैं? किसी का बुरा ना हो अजय भाई, हमारी सोच या है, तेरी भी और हमारी भी यही सोच है भाई, किसी का ना गलत डांगर जाओ, ना बुरा हो। कहने का मतलब, उसको भैंस बोला भाई, उसके भीतर बांध दे, उसके बच्चा बांध दे, उसके सारा भैंस के। तो ना अजय भाई आड़े बता दिया, इसमें जेर रह रही है, इसका थण घाट सै या बच्चा भूल रही है, हम पहले धोखा नहीं कर दे, और फिर भी अगले का जाके गलत हो, गलत बात है भाई साहब, कोई बात जायज बात है भाई। अपना तो एक साफ सुथरा काम है। या दो नंबर पे है जो, एक बार इसकी बताओ डिटेल भाई साहब। ले ये भाई हैप्पी की झोटी है भाई। अच्छा जी, फर्स्ट टाइमर है। मुंह से चार दांत है। मुंह से चार दांत है। क्या डिटेल है जिसकी? 15 किलो दूध तैयार है अजय भाई इसमें। कै दिन की ब्याई होगी भाई? मेला लाग गई भाई, आज ये 11 दिन की ब्याई होगी। 11 दिन की ब्याई होली है आज, 15 किलो दूध। 15 किलो काटे का तैयार है भाई। काटे का तैयार है। सिंगल हड्डी झोटी है भाई। तो न्यू मन्ना कही एक 16 देगी, 18 देगी, 15 के हिसाब तै आज का रेट बता दे जाए। आज का के भाई, इसका 18 किलो का भी होए रहेगा और 15 का भी होए रहेगा। 18 का तो मेला लागे पाछा 2 किलो, 3 किलो बधन की उम्मीद हो है भाई। हाँ। कोई दिक्कत नहीं भाई साहब, 1,15,000 की खरीद है, 1000 भाड़ा खर्चा है, 1,16,000 की अपने घरा है। भाव देख लिया अजय भाई, आज भी आपा किसे देवा लोगां ने। बिल्कुल भाई, 1,18,000 में। 1,18,000 में। फर्स्ट टाइमर है। फर्स्ट टाइमर झोटी, 18 किलो की फर्स्ट टाइमर झोटी। आज जिसमें गर्मी लू सब किमे चाल रहा है, भैंसा तोड़ा हो रहा है ब्यांत का, फिर भी आपा लोगां ने वो 2000 का ईमानदारी का काम करा भाई। वो साहिल कबलानिया नहीं है? हाँ। वो कहता, "ईब तो भाई आखट्या में भी दूध कोन्या है।" हाँ, आखट्या में भी दूध कोन्या। तो भाई इस टाइम पे भाई के 18 किलो की 1 लाख 18,000। 18,000 की यार, फर्स्ट टाइमर है भाई। First timer. आपके सामने देख ली होगी, बहुत बढ़िया है भाई, बिल्कुल जायज रेट लग गया इसके मने, बिल्कुल जायज। और एक यह है भाई 3 नंबर पर जो ये कैंडी झोटी है भाई। कैंडी है भाई, दिखा दिए जसबीर। के डिटेल है भाई इसकी? या 3 दिन की ब्याई है भाई। कौन सा ब्यात है? लोग फर्स्ट में चला देंगे फिर, लेकिन चाले कोन्या, चलाना वाला काम ना। काम में कोन्या, सेकंड की है भाई। दूसरे ब्यात की है। हाँ, हल्की फुल्की जेर की फुटक रह रही है भाई साहब, थोड़ा थोड़ा डंगा के रहे, धार पोस की खरी है, बहुत बढ़िया है, खर की 15 किलो दूध दे रही है, भगवान की दात है, 16-17 किलो तो 100 ग्राम भी नहीं घटती है म्हारे हिसाब से। कीमत क्या होगी इसकी? 1,10,000 की ले रखी है, 1000 भाड़ा खर्चा है, 1,11,000 की 18 किलो की झोटी। 1,13,000 में सेल करोगे? हाँ, 1,13,000 में भाई। 1,13,000 की सेल करा भाई पवन ने। और देखिए भाई, सेकंड टाइमर है या कैंडी है? सेकंड टाइमर है भाई। दूध कितना दे रही है? खर की 15 किलो दे रही भाई। और भाई, 3 दिन की और कैंडी दूध की कट्टू नहीं रहा कर दिया जे भाई, रहेगी तो 8 किलो देगी और 8 किलो क्रॉस करगी तो 15 किलो देगी। 15 देगी फिर, 15 देगी। बहुत बढ़िया भाई। पवन का तजुर्बा, पवन वाली बात से बोला ना, हम इनमें पैदा हुए होते हैं। सच्चाई बहुत। एक तो पवन, कई भाई तारीफ करें भाई, जिस गेटअप में आप रहो हो, यो भाई है तो अपनी शान, मैं तो निको अपनाना चाहिए। हम भी ये जींस पहरे हांडे है, पर यो जच्चे किसे किसे के है। जुकर पवन भाई बढ़िया मूंछ राख रहा है, छोरे का बढ़िया लग गया है, अच्छी बात है। फिर सोचनी पड़े है अजय भाई, ये बात पारे पाछे, ओढ़े पाछे थोड़ा, हाँ, किसे की इज्जत न इज्जत, माँ न माँ, बाहण न बाहण, अच्छा व्यवहार न व्यवहार। सही बात। थोड़ा अपना आप में, कहने का मतलब 2 रुपया नुकसान खाना, दूसरे के नहीं होना। थोड़ा समाज में हर एक बात सोचनी पड़ेगी इस गेटअप में रहते हुए भी। भाई देखो, हम इस गेटअप में रह के भी सोचे हैं पवन भाई। फिर कोई बात नहीं अजय भाई, फिर थोड़ा आप अंदर में फीलिंग इसी आ जावे। हाँ, सही बात है। को कह दे हांडे खंडका बांधे। खंडका बांधे, हांडे मूस। नंबर पे है, एक बार इसकी बताइए पवन भाई। अजय भाई, या गाभण झोटी है। अच्छा। मतलब गाभण झोटी थी, किसे भाई ने ले ली, न बोले ब्याह पाछे मेरा पहुंचा दिए, कोई बात कोनी। मखा भाई ब्याह जा, जेर गेर दे, बच्चा थण ले लेगा जब पहुंचा दूंगा। 10,000 रुपये बयाना दे गया था वो। अच्छा। चंडीगढ़ कान का था, ठीक है। 1,38,000 की मैंने उसकी दी थी। कहने का मतलब सेल होई आई अपने या उल्टी आई थी भाई साहब। न बोल्या भाई साहब, खीस में दही आवे है, खीस नहीं काढ़्या 2 दिन तो थण ठावेगी भाई साहब। फिर भी न बोल्या भाई साहब, मैं म्हैंस दूसरी दे दूं। मखा कोई बात नहीं भाई, बदल दें, के मैं बात नहीं, आज भी बदल दें, आज भाई। अच्छा। लेकिन भाई साहब, घणा घणा नुकसान खा लिया इस चीज में मैंने, चलो घणा। देखो, अच्छा, एक चीज और बात आ गई भाई मेरे ध्यान में, क्योंकि कई दिन तक, क्योंकि एक तो आए हैं आप 15-20 दिन में वीडियो बनाओ, हाँ जी, हाँ, हाँ। लंबा टाइम हो गया। हाँ। एक मेरे धोरै कंटिन्यू फोन आ रहे हैं भाई, और शुरू तै जुड़ रहा वो पर्सन है। एक अपना सोनीपत के हैं, कैप्टन जगबीर सिंह है। हाँ भाई जी। होंगे, हाँ, जानते होंगे आप। हाँ, जाना भाई। भाई, उनने कई भाइयां धोरै और भी फोन करे मेरे ते, बोल्या, भाई, पवन ने मेरे साथ ऐसे ऐसे गलत करया। अच्छा। भाई, देख, वो पूरी बात जो है पवन ने, देख, एक चीज अपना धर्म है पवन भाई। सच्चाई जो मैं हमेशा से पूछता रहा हूँ और आगे भी पूछता रहूंगा। ठीक है। इसमें चाहे कोई मेरा प्यारा है, चाहे कोई भाई पहली बार वीडियो बनवा हुआ है, जो बात होगी वह क्लियर जरूर बूझेंगे। जो कैप्टन जगबीर सिंह है अंकल जी का, इनका के कुछ भाई के नुकसान कर दिया आपने? म्हैंस बांध दे भाई, फिर वीडियो बनवावांगे एक बार, म्हैंस बांध दे, बात बतावें, बाहर बांध दे म्हैंस ने। है, एक बाबू है, एक काका है, ताऊ है, उम्र में जो भी लगे हैं नेग में, कोई दिक्कत नहीं। वो आए, आके बोले, पवन भाई, मैं आपकी वीडियो देखता हूँ, आप मेरे को म्हैंस दे दो। मैं बोल्या, अंकल, फौजिया की मैं उए घणी इज्जत करूँ हूँ, आप पसंद कर लो। बोल्या, ठीक है। उसने पसंद कर ली झोटी। न बोल्या, भाई, ये पीसे ले। मैं बोल्या, अंकल, या ब्याह लेगी, जेर गेर देगी, बच्चा थण ले लेगा, जब पीसे लूंगा, मैं इतने ल्यूं नहीं। अच्छा। ठीक है। वो नु बोल्या, बेटा, मेरा आड़े को राजगढ़ को गांव आड़े को करके, बोल्या, मैं उड़ै जाऊंगा कि ठा हांडूंगा, तू धर ले। मन्ने देने हैं, झोटी मेरी होगी। मैं, ठीक है अंकल, कोई बात नहीं, वो मेरे ते 1.5 लाख रुपये दे गया। एक मिनट, उरे ना जाओ तो एक बार। 1.5 लाख रुपये मेरे ते दे गया भाई। अच्छा। ठीक हो गया, झोटी ब्यागी, 2-3 दिन पाछे काटड़ी ले आई, यू पंचां का प्याला है भाई, इस तै बड़ा पंचायती कोई भी नेम नहीं होंदा। सोनीपत के भाई हैं, कृष्ण सरपंच सांदल का है भाई जी वो। अच्छा। ना मेरी को रिश्तेदारी, ना मेरा को लाड प्रेम, ना और कुछ हुआ, आए थे, उनने झोटी ब्याई पाई थी। पूछ ल्यो कृष्ण सांदल सरपंच का, मेरा धोरै नंबर है। उनने नफा 20,000 लाया था कि नहीं लाया था उसकी म्हैंस के, पूछ ल्यो, नू कह्या उनने, के बेरा भाई वो लेके जावे ना लेके जावे। मैं बोल्या, भाई, वो 3 दिन पहले पीसे धर के जा रहा है। कैप्टन जगबीर थे जो अंकल जी, वे आप धोरै पीसे धर गए। धर गए। आड़े पास में कोई से गाम उनका जाना हो गया। हाँ। आपने उन धोरै फोन करया कि अंकल जी, 20,000 नफे पे बात कराई, एक बे नहीं, पांच बे, चार बे। मतलब ये जो उनने 1.5 लाख दे दिया आप ते। हाँ। आप 20,000 और नफे में 1.70 दे थे उनते। 1.70, 69 की, 71 की बिकी थी वा। अच्छा। इसी ए बिकी थी वा। हाँ। एक 71 की, 75 की, याद कोनी मेरे इस बात का, बिकी थी 71 के बची। उसके ऊपर उसकी 20,000, उसने तो नफा नफा मतलब लेके पूंजी और 20,000 नफा लेके जाना था, क्यां की भड़क नहीं थी। मतलब याड़ा आए और उड़े ते उल्टिया हुआ है। हाँ, तो वो 1.70 की जगह 1.90 लेके जाने थे उनने तो। क्योंकि आपकी जबान हो ली थी कि भाई वा आपने कैप्टन साहब को सेल देनी है भाई। सेल कर दी। वो बेरा के कहा था कैप्टन जी, वो जाके पूछ लिए, उन्होंने कहा, यार, रुपये भी छोड़ दूंगा, म्हैंस भी छोड़ दूंगा, तेरे मैं बेचदा कोन्या, काटड़ी ले लिया। अच्छा। दो आंसू ला दे उनका नेम यार, गू खाए पेट ना भरे, नाज खाए पेट भरया करे। उसने मेरे प्रति गलत शब्द भी कहे हैं भाई साहब, उसने नु कहा है, लजवाना में तो किल्ले बेच के भाज रहा है। कोई बात नहीं चाचा, किल्ले बेचण वाली तो बात नु है, इज्जत खातर अपनी औलाद भी दांव पर धरनी पड़ जाया करे। सही बात है। ये तो किल्ले थे कि मैं नहीं, ना बेच के भाज रे, ना तो बेच के भाज रे और ना भाजां। 1 तारीख ते लजुआने पाऊंगा, अपनी जन्मभूमि है। और गांव में जाके पूछ लियो, म्हारी किसी इज्जत है, म्हारा किसा खानदान है, कोई दिक्कत कोनी। ओ के कहा था, बेच के भाज रहे हैं, कोई बात नहीं, माड़ा टेम म्हारा आ रहा था, हमने अपनी इज्जत खातर बेचे थे। व्यवहार साफ रखा अपना भाई। चोरी चारी का म्हारा बैल नी, ठेके में हमने दारू के लिए नी, और कुछ करे नी। म्हैसां में नुकसान हुआ था, म्हैसां की वजह ते बेचे थे, लेकिन जिनने म्हारे ती म्हैस दे रखी थी, उनकी के खता हुई भाई? रपिये तो मरे तो मेरे मरे, लालच करया तो मन्ने करया था, उनने तो अपनी ईमानदारी ते दिया था, मैं शाह मान के दे रखी थी, और हम अपन शाह बन के उनके रपिये दिए हैं भाई साहब। ना भाई, बहुत अच्छी बात है पवन दे, या चीज तो हमने भी, जब आपकी हमने पहली बार वीडियो बनाई, म्हारा इतना कोई आप तै तालमेल नहीं था। हाँ। हमने नहीं बेरा था भाई पवन किसा के व्यवहार का है। म्हारे धोरै पर्सनली कॉल आई है कई भाइयां की, बोले भाई इसके न्यू नुकसान होया था और लोगां ते ना घरां तै बुला बुला के पीसे दिए हैं। आज तक अपने ले जाओ भाई। किसे भाई ने 1 करोड़ में म्हारा कालर पकड़ के कोनी लिए, न्यू कह के बेटा कद देगा, बेटा, बेटा बिना म्हारे ती को बोल्या नी, भाई बिना बोल्या नी, पौने भाई कद देगा। हमने घरां चा का दूध नी होंदा, दूध प्याण का ब्योंत नी होंदा, जो चा नी पिया करदा, दूध पिया करदे भाई साहब, रपिये मांगणियां ने, टेम घड़ी वाला हालात सारे ढाल के बीते हैं। कोई बात नी अजय, उसने अपनी जबान ते कह दी, म्हारा बाप बरगा हो, बड्डा है, कह दी किल्ले बेच के भाज रे। आज भी म्हारा भाग तो म्हारे इब्बी भी बतेरे हैं। सही बात है भाई। बतेरे हैं भाई, जिसका इज्जत पल्लै है ना, उसका सब कुछ है भाई। सब कुछ पल्लै है उसके। कोई बात कोनी, म्हारा ब्योंत होगा, ले लेंगे। हमने किसे ती लोगां के, के बात है भाई, किसे के बाईपास में आगे, रेलवे में आगे, वो तो सरकार के हो गए। हाँ। लेकिन म्हारी मजबूरी में हमने बेच दिए, मतलब काका ताऊ ती दे दिए तो बेच दिए, वो काम हो गया भाई साहब। गरीब की छोरी तो एक दिन घर तै बाहर रह जाए तो बाजगी, और ठाड्डा की भाई जावे तो पिकनिक पे। वो काम म्हारा गेल हो रहा है भाई साहब, कोई बात नहीं। और हम स्टेज पे खड़े हाँ, कोई बात नहीं, उसने तो कह दिया बात, किल्ले बेच के भाज गया, म्हारा भीतर में आग लगी है भाई। सही बात है। जिसके डगे ने अजय भाई, किसी की छोरी भाज जा, साल 6 महीना में लोग भूल जाए हैं, उसकी बाण बेटी भाज गई थी, गलत हो गया था, लेकिन जिसके खुड बाहरणा आगे चले जां भाई, भूलता कोन्या। भाई, दर्द रहे। दर्द रहे भीतर में भाई साहब। भाई, तेरी बात तो हमने बेरा है, भीतरला रोवै भाई, के करां अपनी इज्जत खातर फिर। लेकिन जो आज समाज में आपां हांडां हां, लोग हमने हट के बला बला अपनी बाट देखे हैं इज्जत ते। सही बात। कोई बात नहीं, रपिये गोज में घाल के, लेकिन उधारी लेकर इज्जत ते रपिये दे का, वो मर्दपणा तो है भाई। सही बात है भाई, वो व्यवहार उसे ने कहा उसे ने कहा करें। अगर लोगां ने के व्यवहार कमाया, भाई ने के व्यवहार कमाया है। तो देखो जी कैप्टन साहब, मैं तो एक बात कहना 20,000 नफा यू पंचा का पहला है, उसने दिया खूब नू रिझे, ले जा, सरपंच है, नंबर बता दे भाई उसका। 20 गाहक थे, सरपंच का नंबर बता दे, वीडियो कम है, कोई दिक्कत नहीं, फोन करके पूछ लो, कोई दिक्कत कोनी। 1 मिनट, नंबर भी बता दूंगा भाई। कृष्ण सरपंच बिद्दल आला नू पूछ लियो, उस झोटी के पौने का दूसरी झोटी ले जाने से पहले सांदल गांव में जो सा नफा लाया था कि नहीं लाया था, 9050401695। बहुत बड़ी आदमी है भाई, सरपंच रह रहे हैं। मेरी खरक की झोटी ले गया था वो 1,61,000 की, लेकिन दूध 7-8 किलो दिया भाई साहब उसके। क्यों घटिया लिकड़ गी वा। ओलाणा कोन दिया भाई उस माणस ने, बेरा के को बोल्या, भाई खरक की है पौने, तेरा के दोष है, तू के मैं बढ़ रहा था भाई, और तेरे भी मोल आ रही थी, म्हारा भी मोल गई, म्हारा भाग माड़ा था, कोई बात नहीं। आज भी जीवा जागा भाई वो आदमी, इसे इसे भी माणस है। और आज वा म्हैस सोनीपत में बेच रखी, एक जगह मन्ने सुनी है, मैं ना गया हूँ दूसरा धोरै, उससे म्हैस ने जितनी कीमत में तोड़ के बेच रहा है, आज ल्याके दिखा दो, एंडी मान जाऊंगा, एंडी मान जाऊंगा। जा, अपना घरां ले जाके टोटा कर दिया, तू के मैं कर भी तेरा घरां ले जाके मैं के करूंगा? इसा मर्द है ना, उससे म्हैस ने जितने की बेच रहे उतनी एक उल्टी ल्याके दिखा दो, मान जाऊंगा। भाई पौने की बिल्कुल बात जायज है भाई। आगे पशु में देखो, एक आदमी काम कर रहा अपना लगातार, तो उसकी बिना बात की बदनामी नहीं करया करते। कोई चीज है तो सामने आके बातचीत करो भाई, दो बोल किसी आगे कुछ कह दिए, दो किसी के आगे कुछ कह दिए। म्हारी मरगी में हम पछले के जाके नू कहूं, तेरी मरगी रपिये कोन देंदे। ना, देने पड़े हैं भाई। दिए, हाँ, जोड़ के 2 दिन पहले। मान आदर अगले जो छोड़ दे, छोड़ दे भाई साहब, जमा जड़ते गई, कोई बात नहीं भाई, ले, कि मैं बात कोनी। चलो, यार, जो अपना एक बार इसकी बताओ डिटेल है। या चौथे ब्यांत की है भाई। अच्छा, चौथे ब्यांत में भाई। हाँ, बाकी मालिक ने तीसरा में कह के दी थी, बाकी चौथे ब्यांत की मान के लिए। चौथे की है, के डिटेल आज इसकी भाई साहब? कितना दूध है भाई इसमें? 14 किलो दूध है भाई, 17-18 दिन की ब्याई है, 15-16 किलो दूध देगी ना, 18 दे ना 20 दे। अच्छा, 15 देगी भाई। हाँ भाई जी। तो भाई साहब, कीमत क्या होगी इसकी पौने? इसकी 1,10,000 रुपये भाई जी। 1,10,000। और भाई ने या चीज क्लियर कर दी है बार बार। और भाई, आज एक चीज तो थोड़ा सा मन्ने भी दुख होया, पवन भाई ने बहुत बढ़िया बात बताई है। देखो, किसी का टोटा नफा हो, हरिश्चंद्र ने मरघट की रखाली करनी पड़ गई थी। राजा भंगी का काणे घर का पाणी, पूरा पाणी भरना पड़ गया था भाई। पाणी भरना पड़ गया था, पाणी तो भरना पड़ गया। फिर लेकिन अपन उस बात की कोई द्वेष नहीं। म्हारा डंड हमने भोग्या, ना तो उसके धोरै मांगण गए, म्हारे किले थे, हमने बेचे, म्हारे जोड़े हैं, म्हारे काके ताऊआं के हैं, हमने उस बात तै संतुष्टि है, भले अपणा म्हारे छाह में गेरा, मन्ने अपणे ती दे रखे हैं ना, हमने कोए जुआ जुआरी में खो रखे, इज्जत खातर खो रखे हैं। अर इज्जत खातर मैं तो न्यू कहूँ, कल बना भी लोगे भाई। ना बणन दे, चाहे इतने और चले जाइयो, मैं डरता भी नहीं भाई। इज्जत खातर इतने और चले जाओ चाहे अजय भाई। सही बात। सब तै बड़ा बाप बोल्या, तेरा छोरा है रिश्ता जब करूंगा, गाम में तो 100 रुपये मांग लिया होगा। एक 99 मांग के ले आया, एक जना न्यू बोला, एक की कसर कर रहे हैं, बोले, एक में कोन्या ल्याऊं, पूरे 100 करके ल्याणे पड़ेंगे। उसके धोरे 1 रुपया भी नहीं था, गरीब का, कह जाके 100 ले आया, बोले, इसका ब्याहूंगा। के करेगा उस प्रॉपर्टी का? जिसका इज्जत पल्ले नहीं और व्यवहार पल्ले नहीं हो, सही बात है। के कर देगा? क्योंकि रुपया सारी हाण है। कोई बात नहीं भाई साहब, वो फौजी रिटायरमेंट है, उसके धोरे रुपया की मरोड़ है, म्हारे धोरे इज्जत की मरोड़ है भाई। सही बात भाई, जायज बात है पवन भाई, बहुत अच्छी लगी भाई ये बात है, एक सच्चाई जो बताई है। या अगली एक बार इसकी बताओ पवन। या खारकी झोटी है भाई। के डिटेल है आज भाई इसकी? इसके 15 दिन ब्याण के रह रहे हैं भाई। 15 दिन बाकी है और भाई फर्स्ट टाइमर है जिसी, 15 दिन पाछे तै बहुत गजब का रूप बनावेगी भाई। बहुत गजब का, के घणी टॉप की झोटी है भाई, अपनी जान में घणी जी ला के ले रखी है अजय भाई यार, घणा ही दूध की मान के ले रखी है। अच्छा भाई, तो इसकी माँ का 28 किलो HLD भी मेरे रिकॉर्ड है, इसका कान का मुरखी लाग रही है भाई। कौन से गांव में है भाई इसकी माँ का दूध रिकॉर्ड? इसका मित्ताथल में है भाई। मित्ताथल, जिला भिवानी में। हाँ। तो भाई साहब, इसने फिलहाल सेल करोगे कि? ब्याहे पाछे सेल करांगे, कोई दिक्कत नहीं। भगवान की दात है, बढ़िया कीमत में ले रखी है, ना न्यू ले रखी छोटा भाव में। डांट दे रहे, उसकी रहा बच्चा बांध देने उसके सारे। इसने मतलब भाई ठीक बढ़िया पूंजी की है यार। हाँ, 1,51,000 की अपने पड़ रही है भाई जी यार। और बाकी फिर भाई इसका दूध तैयार करके फिर देखेंगे। फिर बेचांगे भाई, फिर सेल करांगे। हाँ, इसमें भाई वो 2000 वाला रोला नहीं है, इसका भाई दूध तैयार करांगे। मैंने ना अजय भाई, मुंह की वाह बात फेर आगी, कमेंट की बात है, 2000 में देंगे तो 2000 में भी देंगे, मंदी आवे हुए भी 2000 में दें, तेज आवे हुए भी 2000 में दें। कोई कल भाई साहब जबान का रोला है, 10 मिनट पहले इसे बात पर जिकरा चल्या था। इससे बात गू खाए पेट ना भरे, नाज खाए भरेगा भाई साहब। तरतीब इब्बी भी कह दिया, लेकिन ब्याहे पाछे खरी लिकड़े पाछे जब 2000 में दूंगा, या भी गारंटी होगी। अच्छा। हाँ। ले भाई, भाई न्यू कहे, 15 दिन इसके ब्याण के रह रहे हैं, जब खरी लिकड़ जाएगी, तै 2000 मुनाफा ना घाटा अपना। घाटा मेरा, खूब खरी लिकड़ेगी और 2.5 लाख की लागेगी। लोगां ने 18 किलो और 20 किलो का खेड़ मारेगी, मन्ने भी बेरा है भाई जी। हाँ। फिर भी 2000 में देंगे, जमाना के धन है भाई। भाई देख, पुण्य की ये जो बात है, ये चीज नहीं कहण की है, करके दिखाई है भाई। करके दिखाई है भैया, सच्चाई है, इस चीज में कोई दो राय नहीं है। तो भाई यो काम सब उम्मीद कर रहे हैं, कई भाई मेरे तै कहें, यार पुण्य की वीडियो नहीं आई भाई, पुण्य जिसे रेट कोन्या हरियाणे में। भाई अच्छी बात है, यो नाम तो मैंने को सारी उम्र कमा पुण्य। मैं इसते भी मंदे ल्या के कमाऊंगा, इसते भी मंदे ल्या के कमाना है भाई। लोग मेरे आगे फोन कर ल्यावे है, क्यों तेरा घर का नाश करे है, मैं मेरा क्या करूं भाई साहब, ये कोई बात को नहीं, हमने तो क्या गलती है। मेरे माँ बाप राजी, मेरा भाई राजी, मेरे घर वाले राजी, बाहर समाज राजी, के तमने के दिक्कत है भाई साहब? और मन्ने संतुष्टि है भाई, वाह बात आ गई, मन्ने 2000 में संतुष्टि है भाई। सही बात है भाई, अपनी दो दो की मान ले 10 बिग्गी म्हारा पड़ता आ जाए। पड़ता आ जाए, कोई आंट कोनी भाई जी। के डिटेल है इसकी भाई साहब? की झोटी है भाई साहब, 10 दिन ब्याण के रह रहे हैं। अच्छा। सरपंच का तै ले रखी है, गांव है भाई, रुक जा, याद आण दे। भाई। नानू सरपंच बराण। जाब बराण, अजायब बराण। हाँ, ये दोनों नानू सरपंच के तो आई ना 5-6 दिन हो लिए। 1,25,000 की आ रही है, 1500 रुपये भाड़ा लाग रहा है, 1,26,500 की ले रखी है। 100 रुपया फर्क पा जाओ, सरपंच जी वो जगह है, भैंस भी फ्री, रुपये भी सरपंच के मैं तारूंगा। अच्छा। हाँ। देखिए भाई, जो चीज भाई ने बता दी है, क्लियर बताई है, उस गांव में तो भाई सरपंच पे तो ले रहे हैं और यो रेट सै। तो कै दिन रह गए इसके ब्याण के? हफ्ता? हाँ, एक हफ्ता बाकी है भाई। आज का रेट है इसका? 1,26,500 की अपने घरां पड़ रही है, 1,28,500 की। ब्याह पाछा भी 28.5 की देंगे, ना चिंता मानना भाई, खाए जाएगी किम्मे बात। 1,28,500 की सेल करेंगे। या जो अगले नंबर पे इसकी बताओ भाई साहब एक बार, हैप्पी चलाइए भाई। ये दूसरा ब्यात की है भाई जी। अच्छा जी, क्या डिटेल है इसकी आज? आज भाई साहब 4-5 दिन ब्याण के हैं, खारकी ने 14 किलो दूध दे रखा है, बीच का भा है, किसान भाई खातर 16-17 किलो दूध देगी। कद की छोटी है, मुर्रा है, प्योर एक हड्डी है, मुट्ठी का थण है, पावर का लोटा है, धार पोस की थण पकड़े पाछे बेरा लागेगा, ब्याहे पाछे भगवान की दात है किसी लिकड़ेगी। अच्छा जी। ओनली 1,05,000 की ले रखी है, 1000 खर्चा लाग रहा है, 1,06,000 की झोटी, जै 15-16 भी दे देगी तो इन दामा में के टोटा है? इन दामा में कोई टोटा नहीं भाई। 1,06,000 की अपने पड़ रही है, 1,08,000 की सेल कर दूंगा। जै 15-16 किलो जो झोटी दूध देवे है तो भाई साहब नू बता दे, 15-16 किलो झोटी के आज के दिन धरती पे ये भा किते रह रहे हो तो मेरे धोरै को भाई बता भी दियो। जायज रेट है भाई, कति जमा भाई ने। और भाई पशु भी दिखा दिया जैसा है, दूसरे ब्यात की है। दूसरे ब्यात की है। अजय भाई, लोग आपणे जाए तो पसंद करें हैं, हाँ। लोगां की ढाळ नू कोनी, 10 लाख की बेच दी, 50-21 लाख की बेच दी, आपणे पसंद नू करें हैं, 90,000 की बेच दी, एक 5 की बेच दी, 20 किलो की और 18 किलो की, एक 1.25 लाख में मिले हैं, उड़ै मिले हैं, जै तो याद करें भाई। सही कहा भाई पूना। भाई, हमने तो न्यू कहा नीचे तै नाम कमाना है। नीचे तै, आपणे ऊपर तै नहीं, नीचे तै। सही बात है। नहीं, हमने मंदिर की चोटी ना चचकारनी, पैड़ी पर धोक मारनी है। हाँ, टाल बजानी है, नू, टन। बोला। के बजानी है? टाल बजानी है मंदिर के भीतर जाकर, टन, आगे बोले, आगे बोले। सही बात है। तो भाई, या पूने या झोटी घर खातर ले रखी है जी। अच्छा, एक इसी अपना वहाँ सुल्तान हाँ, बस ब्रीड खातर ले आया हूँ भाई। अच्छा भाई। खारकी ने 19 किलो दूध दे रखा है भाई। इसने? हाँ भाई। के डिटेल है वैसे आज इसकी? आज या छठा दिन की ब्याई है, 18 किलो है। भगवान ने चाहा लाइव मिल्किंग चलाऊंगा इसकी, ले जवाना खुर्द में। अच्छा भाई। कोई दिक्कत नहीं, 21 प्लस की लाइव मिल्किंग चलाऊंगा, 21-22, 21-22। इसकी? हाँ भाई। फर्स्ट टाइमर है? सेकंड टाइमर है भाई। फर्स्ट टाइमर ने कितना दूध काढ रखे इसने? 19 किलो भाई। 19 किलो। और अब सेकंड टाइमर है भाई, गजब की हाइट है। और भाई ने कहा इसकी लाइव मिल्किंग चलाऊंगा लजवाना खुर्द में। लजवाना खुर्द में चलाऊंगा। आगे मुलाकात कित होया करेगी भाई? आगे मुलाकात 1 तारीख पाछे अपना जो जन्मभूमि है, कई लोग नू कहे उड़ै तो भाज गया, उड़ै तो भाज्या नहीं करते भाई साहब, भाजण की जगह कोन, आखिरी दिन फूक्या जाएगा भी, जब भी लजवाना ही में फूक्या जाएगा, असली होगा तो। सही बात है भाई। और भाई वो कहा करे, अक भाजण ने कौन सा अर्जेंटीना आ गया जी, इनमें तो बैठा है। हाँ ना, उसने एक दो बात, कोई बात नहीं, म्हारे दिल पर ठेस पहुंची, बड्डा है, हमने उसके आज ती फोन करके कहा भी नहीं है, चाचा तने म्हारे बाबत के कहा, कोई बात नहीं। कि वो बात फिर आ जाए, आज किस किस बाबत आप झगड़े करांगे और किस किस बाबत बहसांगे, ये तो संसार है चाचा। पाँच छह जिंदगी में ले आया, उनने के टोटा कोन करया होगा तेरा अपनी जिंदगी में। भाई, सोचे तो धन ना होता, कोसे तो ना बैरी मरया करे। न्यू तो रोज सब ने सब मार के सो भाई, न्यू कोई ना मरया करता। अच्छा, इसकी बताओ भाई साहब डिटेल। या भाई 23-24 किलो की भैंस है जी। 23-24 किलो की भैंस है। ये क्या बात भाई, क्या दिक्कत हो रही है? इसके चिचड़ा की हो रही है ये। चिचड़ा की तो नहीं मान ले, घणी है, परेशानी कर परेशानी हो रही है भाई जी। या 22-23 किलो दूध पर जावे है, भैंस कैल्शियम तोड़ जावे भाई। अच्छा भाई। गात तो जाए तब होती है भाई। के डिटेल आज इसकी? इसकी दो बार लाइव मिल्किंग चल रही। एक अजय भाई, एक माणस के मेरे कानी 1000 रुपये इसके बयाने के पड़ रहे हैं भाई साहब। वीडियो के माध्यम तै उस माणस का मेरे धोरै नंबर कोन्या, वो मेरे धोरै फोन कर दियो भाई साहब, मैं उसके 1000 रुपये उल्टे गेरना चाहूँ, उसके 1000 रुपये मेरे धोरै आ रहे हैं। उसने इस भैंस के 1000 रुपये बयाना गेरा था और दो टेम फोन पे, वीडियो कॉल पे लाइव मिल्किंग देखी थी। उसने दूध भी चेक कर रखा था, लेकिन आगे उसका फोन नहीं आया, बात नहीं हो पाई। उसके 1000 रुपये मेरे कान पड़े हैं भाई साहब। आपां ने किसी का 1 रुपया बोहनी का नहीं चंदा ना जायज, आपां ने आपणी 10 नवाई कमाई तो पूरा पटेगा भाई। बहुत बढ़िया भाई। के डिटेल है वैसे इसकी आज? ये 18 किलो दूध है भाई जी। 18 किलो की नॉर्मल रखनी पड़े है जी भाई। अच्छा, आगे जितना दूध पर चढ़ावा में सड़ जाए, कोई दिक्कत नहीं, लेकिन फिर कैल्शियम तोड़ के भैंस उल्टी हट जाए भाई। अच्छा, अच्छा, हाँ। नॉर्मल रख लें अपना भाई। अपना नॉर्मल और भाई, वो भाई, जिस भाई ने 1000 रुपये बयाना गेरा था, एक बार भाई ते संपर्क कर लियो। फोन कर दियो भाई, मैं 1000 रुपये बयाना वाला बोलूँ हूँ उस गांव ते, उस बता देगा भाई मने, मैं बता हाँ, वो तो आपके बीच में बात हो रही है, हाँ, बात हुई है, जो भी हुई है, नू तो, हाँ, हाँ, पहचान लेंगे, कोई बात कोनी, जब 1 मिनट में। चलो, बहुत अच्छी बात। आगे वो बड़ा है, मैं उससे पूछ लूंगा, क्यूकर होगी, होगी। हाँ, होगी भाई। आज की वीडियो में पशु दिखा दिए हैं भाई के पास में जितने भी थे, और भाई तकरीबन सबके बढ़िया जो कुछ शिकायतें हैं, वो ये नहीं कि भाई टाल मटोल कर दे। हम कोशिश करें ना वीडियो में, चाहे भाई पशुपालक की कमी रही हो, हमारी कमी रही हो, सारी चीज बताने की। आज वा चीज भी क्लियर करने की कोशिश करी है भाई, किसी के बारे में कच्चा मंदा नहीं बोल्या करते। आप बड़े बुजुर्ग हो, या चीज मैं भी कहना चाहूंगा। बाप है हमारा भाई, कोई बात नहीं, चलो वा घटिया लिकड़गी, कोई बात नहीं, कम तै कम म्हारे धोरै उसने नु कहा मेरे ती फोन करके, बोला, बेटा, इस भैंस ने उड़ै ले जाकर तू बेच ले, और जो टोटा नफा होगा मेरा होगा। मैं बोला, चाचा, मन्ने भैंस 2000 में ले रखी, दे रखी तेरे ती, और तेरा भैंस नुकसान करेगी। यू तो भाग, म्हारा भाग अच्छा चोखा, मन्ने आड़े ले आके कोन बेची हुआ उसकी, नहीं तो नू कहवै रे सारी दुनिया आगे, उससे पर लेके और उससे तो इतना की घटा के वो बेचनी है, मैं बच गया भाई। या भी बहादुरी मान ले, म्हारा भाग ने साथ दे दिया। सही बात। नहीं तो ईब वो आदमी नू कहवै है, मेरा टोटा करगी, और जो मेरा पहुंचा दे टोटा तो चलो वो करना ही था। फिर नु कह रे, मेरे इतने पीसे खा गया। सही बात है भाई। और उस चीज का चोखा उसने अपना हाथ तै कर लिया। मैंने या बात कही, चाचा, मेरा सर पर भूंड का भांडा क्यों फोड़ा है? तू अपना हाथ तै कर, टोटा करे के नफा करे, मन्ने काम करना है। तो देखो, ऐसा काम नहीं करना चाहिए कि ईमानदारी का काम करो हमेशा। और भाई, जो सच्चाई पर चाल रहे हैं, उनकी कोई कितनी टांग खींच लो, वे चालते रहेंगे, क्योंकि उनका धारणा एक सच्चाई पर चलने की है। पोन्ने भाई, फोन नंबर क्या है आपका? 999 661 2846। 900 का फोन ना मिलता, ठाता कोना, सो जाए तो दिन में। भाई, के करा, एक पूरी पूरी रात भी गाहक भाई प्रेम तै आए रहे, के करा भाई, इसा ही काम है। तो भाई, यो नंबर है भाई का, और 1 तारीख के बाद लजवाना खुर्द में। लजवाना खुर्द में मिलूंगा भाई। और भाइयां ने बहुत बढ़िया प्रेम दिया, बहुत बढ़िया इज्जत। डेली फोन आओ भाई, 5-5, 10-10 भाई, पाँच भैंस देवा दे, 10 देवा दे। पर भाई, एक चीज का आ रहा है भाई, वीडियो बनाओ, उसमें पशुपालक का नंबर इसीलिए देते हैं, आपका सीधा कांटेक्ट हो जाए। हमारा वो काम नहीं है, पशुपालक की मेहनत है यार, उसके पीछे हमारा क्या मतलब, हमारी वीडियो की जो फीस है वा लेनी, बात खत्म। भाई, कमेंट में अपनी राय जरूर देते रहा करो। भाई, और भाई घटिया हो तो घटिया बताइयो भाई, बढ़िया हो तो बढ़िया बताइयो, बाकी और सुधारण की कोशिश करांगे व्यापार में। बाकी सुधरण लाग रहा है और बहुत कुछ सुधारण की कोशिश करी है। टोटा हो गया, कोई बात नहीं, टोटा नफा भाग का है, इसमें तने क्यों लाना है? हाँ। वा बात है भाई, किम्मे बात कोनी। आगे भाइयां ती और मंदी, जमा मंदी रे, 20-20 किलो की जमा खैड़ मरवाऊंगा, प्यारे भाइयों। अट जाता ऊपर से। जमा मराऊंगा रे, बस नु भीतर में आग सी पाटे ना मंदी में लोगां ती देने की। अच्छा जी। हाँ। फोटू आना है भाई। बस, नु है। राम राम भाई, सारे भाइयां ने। सारे भाइयां ने राम राम भाई, हाथ जोड़ के छोटे बड्डा ने राम राम। बाहर कंट्री वाला ने। बाहर कंट्री वाला ने, काके ताऊआं ने, बाहण भाइयां ने राम राम। हाँ।